ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु, थ्व खः नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडिया प्रालिया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। अले थौंया ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं ज्याकुथिइ च्वनाः ग्वाहालि यानाच्वनादीम्ह दु पासा सरानापाखें। थौं नं जिं अनलाइनपाखें छम्ह पाहां मय्जुयात ब्वना तयागु दु। हजुर, वय्कः खः अर्णेश्वरी श्रेष्ठ शिल्पकारजु। वय्कः ख्वप सल्लाघारी इटापाखोपाखें खः। अले वय्कः छम्ह कलाकार नापनापं व्यवसायी नं जुयादी। हजुर, थौंया झी मिसा ज्याझ्वलय् अर्णेश्वरी श्रेष्ठ शिल्पकारजुयात झीसं पाहांकथं ब्वना तयागु जुल। हजुर, वय्कःयात झीसं झीगु ज्याझ्वलय् लसकुस यायेपाखे वने। हजुर, अर्णेश्वरीजु, छितः लसकुस दु झी मिसा ज्याझ्वलय्। हजुर, दकलय् न्हापां ला आः छिगु परिवारय् सु सु दी, छिगु म्हसीका, अले छकः बियादिसँ ले। ए, जि अर्णेश्वरी श्रेष्ठ शिल्पकार खः। जिगु परिवारय् आः जिमि यजु श्यामसुन्दर शिल्पकार, अले काय् भाजु आयुष शिल्पकार, अले म्ह्याय् मय्जु चित्तु शिल्पकार, जिपिं प्यम्ह। अले भौ चाहिँ ज्या याये बाकी दनि। अय्सां नं बच्छि ज्या सिधये धुंकल, इन्गेजमेन्ट सिधये धुंकल, एलिना महर्जन। जिं आःयात न्याम्ह परिवार। हजुर, हजुर। अले छि ख्वप गन च्वनादी खास? हजुर? ख्वप गन च्वनादी खास? जि आः ख्वप वडा नम्बर 1, इटापाखो। हजुर, हजुर। अले आः थौंकन्हय्, हजुर, थौंकन्हय् छिगु पति ई गथे यानाः बिते जुयाच्वंगु दु ले? आः थौंकन्हय् चाहिँ जि छेँय् भतिचा व्यस्त, अले जिगु लजगाः छेँ खः। आः थ्व लकडाउन यानाः सुटिङत भतिचा क्यान्सल याना तयागु दु। अले जिगु लजगाः छेँय् व्यस्त धाःसा। हजुर। आः छि छम्ह ला कलाकार हे जुल। छि छम्ह कलाकार जूगु कारणं यानाः चाहिँ छिसं चाहिँ थ्व कलाकारिता क्षेत्रय् चाहिँ गुबलेंनिसें दुथ्यानादीगु खः? जि कलाकार क्षेत्रय् चाहिँ जिगु 46 सालपाखे जिगु एसएलसी सिधःगु जुल मखु ला। हजुर। अले एसएलसी सिधयाः भतिचा जिगु आः रिजल्ट मवतले ला ग्याप टाइम जुइ नि। उबलय् लाक जिं चाहिँ छगू नेपाल भाषा मखु कि नेपाली भाषाया नाटकत म्हिता, दबू प्याखंत म्हिता, जिगु कला चाहिँ पलाः थ्यनागु खः। उकिं लिपा अले कलेज ब्वंब्वंतुं जिं चाहिँ थ्व टेलिफिल्म, नेवाः टेलिफिल्म, ध्वकमणिम्ह, न्हिसुतु, अय् यानाः चाहिँ जि कला क्षेत्रय् प्रवेश जुल। हजुर, हजुर। अर्णेश्वरीजु, छिगु हाकनं एफएम अन यानाच्वनादीगु खः? मखु, मखु। ए, ए। अय्जूसा जस्तै कि झीसं स्वयेगु खःसा छिसं आः कलाकारिता क्षेत्रय् चाहिँ अय् यानाः चाहिँ दुथ्यानादीगु खः धकाः धाःसा, अले छिगु सुरु न्हापांगु पति छिसं चाहिँ उके भूमिका म्हितादीगु छुं आखनिगु कलाकारिता यानादीगु छु खः, छुके खः खास चाहिँ? जिं न्हापां म्हितागु नाटक धयागु कर्तव्य र अपराध धाःगु नांयागु पति नाटक म्हितागु खः। उके चाहिँ जिगु मेन रोल, झीगु मिस्त जुयाः गय् यानाः झीगु कर्तव्य पूरा यायेमाली, कर्तव्य अपराध, कर्तव्य पूरा यायेत गय् गय् तक नं अपराध जुइ धयागु व हे बाखंया लिधंसाय् जिं नाटक म्हितागु खः, जिगु मेन भूमिका। अले उकिं लिपा जिं भुमरी धाःगु पति म्हिता, अले दसैँ ब्वकेगु खसि, अय् यानाः दर्जनौं मयाक जिं नाटकत म्हिता मखु ला। तर व नाटक क्षेत्रय् वयेत जितः तसकं थाकुल। छाय् धाःसा जि छम्ह मिसा मखु ला। हजुर। जि छम्ह मिसा, 46 सालपाखे धयागु मिसा कलाकारत उलि दबुलिइ पिहां वयेत एकदम थाकु। व टाइमय्, व समयलय् चाहिँ मिजंत हे मिस्त जुयाः दबू प्याखनय् पिहां वइगु अय् अवस्था चाहिँ जि मिसा जुयाः मिसा हे भूमिका, जि मिसाया भूमिका चाहिँ मिसां हे निभाय् यायेमाः भूमिका निभाय् यायेमाः धइगु मान्यता तयाः चाहिँ जि नाटक क्षेत्रय् पलाः तयागु खः। त व नाटक क्षेत्रय् वयेत चाहिँ जितः तसकं थाकुल, छाय्धाःसा झीगु समाज भतिचा विकसित मजूनि, मिस्त चाहिँ थथे जुइ मज्यू, अथे जुइ मज्यू धइगु छगू पंगः यक्व दुगु टाइमय् जूनि। अय्सां नं जिं थुकियात झी थः जक बांलाः जूसा, सुं खनाः नं सुं ग्यायेमाः, झी बांमलाःगु लँय् पलाः छीत जक ग्यायेमाः, बांलाःगु लँय् पलाः छीत मेपिन्सं छुं खँ ल्हाःसां झी ग्याये मज्यू धइगु हिसाबं जि चाहिँ नाटक क्षेत्रय् वयागु खः। अले जितः उकी मध्ये छेँजःपिन्सं नं यक्व हे साथ ब्यूगु दु। अले थुकित हे निरन्तरता बीगु लागि जिके एकदम जिगु मन क्वसाः वःगु निंतिं जिं अले जिगु यजु नं जि मतलब जिगु अथिं थें न्ह्याकेत जिं कला क्षेत्रय् हे मतलब जितः साथ बियाः आः थन तक नं जिं कला क्षेत्रयात निरन्तरता बीगु कारण नं थ्व खः। हजुर, हजुर। पक्का नं, आः छिकपिं निम्हय्सितं नं झीसं ला हरेक संकिपातय्के नं खनाच्वनागु हे जुल, गुलिं झीसं टेलिफिल्मतय्के नं खना हे च्वनागु जुल। अले आकन्त झीसं धायेमालीबलय् अप्वः म्हितीबलय् झीसं संकिपालय् म्हितीबलय् या टेलिफिल्मय् म्हितीबलय् चाहिँ छुकिया म्हितीबलय् चाहिँ आकन्त अःपु थें च्वं? संकिपालय् म्हितीबलय् झीत चाहिँ अःपुइ थें च्वं ला कि टेलिफिल्मतय्के अथे यानाः म्हितीबलय् अःपुइ कि नाटकय् स्टेजय् यायेबलय् अःपुइ कि छुकिया चाहिँ झीसं यायेबलय् आकन्त अःपुइ थें च्वं? प्रविधि हिसाबं ला, आः समय नं झीसं यक्व बी मफइगु हिसाबं टेलिफिल्म या संकिपालय् झीत अःपु। निन्हु प्यन्हु गुलि व झीसं समय बियाः छगू फिल्म तयार जुइ धाःसा दबू प्याखनय् म्हितेबलय् व रिहर्सल यायेत झीत लच्छि, बाछि झीसं निरन्तरता बियाः रिहर्सल यायेमाःगु जुयाः झीसं संकिपालय् या टेलिफिल्मय् म्हितेबलय् झीत अःपु का। आः व दबू प्याखनय् क्यनेत ला डायलग दबू कण्ठ यायेमाल, मखु ला। रिहर्सल प्रिपेयर पहिला यायेत बाछि लच्छि हे टाइम काइ। अय्जुयाः झीसं व टाइम आः झीसं लिकयात भतिचा थाकु, थौंकन्हय् समयलय् थाकु जुयाः। आः संकिपा दय्केबलय् झीसं आः बाछि हे टाइम ब्यूसां व लिपा थ्यंक झीसं व रेकर्ड जुइ जुयाः, मखु ला। संकिपा अथे जुइ मखु ला। अय्जुयाः उकी झीत अःपु थें च्वं का। दबू प्याखनय् क्यने स्वयाः नं संकिपा ख्यलय् या अब, मतलब टेलिफिल्म जुइबलय् नं झीसं हप्ताय् हप्ताय् छकः जक टाइम, छन्हु जक टाइम ब्यूसां ब्यागु जुल। मखु ला, अय्जुयाः सिरियल म्हितेबलय् अःपु। हजुर, हजुर। अले जस्तै कि झीसं दबुलिइ नाटकत म्हितीबलय् चाहिँ गुबलें गुबलें चाहिँ झीगु डायलगत ल्वःमनाः उकेत झीसं मिले यायेमाःगु अवस्था नं दयेफु, मखु ला। गुलिं गुलिं खँयात झीसं चाहिँ अब नाटकय् लाःसा मेगुलिइ वने ला धयागु नं झीपिं ग्यायेमाःगु अवस्था नं दु धयाः पासापिं गुलिस्यां नं धया नं दी। अय् आकन्त छुं अनुभवत अय् दु दु? यक्व हे दु। अय् अनुभव दबुलिइ म्हितेबलय् ला जिथाय् डायलग ल्वःमन कि मेम्हस्यां डायलग उठे यायेत नं भतिचा तयाच्वनी, मखु ला। जिं धायेमाःगु डायलग ल्वःमंकल कि ला, उकेत ठ्याक्क मिले यानाः धायेत थाकुयाच्वनी। आः मेम्हस्यां ल्वःमंकूसां जितः डायलग उठे यायेत थाकु, थःगु ठ्याक्क मिले यायेमाल नि। अय् यात यक्व अथे जू दु। छकः जिमि निम्ह हे थ्व तःमुँज्या धइगु ख्वपय् वर्षय् छकः जुइगु तःमुँज्या ज्याझ्वलय् जिमिसं 25 वर्षया अथे नाटक क्यनागु। अले थौं व द्वादशी व त्रयोदशी खुन्हु जुइगु छु व नाटक चाहिँ। अले जिमिसं चाहिँ दशमी खुन्हु स्क्रिप्ट कयाः एकादशी खुन्हु छन्हु न्हिच्छि, मतलब छगू एक पठाय् च्वनाः रिहर्सल यानाः द्वादशी खुन्हु क्यं वनागु छु। अले डायलगय् कण्ठ आः बल्ल बल्ल जबरजस्ती कण्ठ याये नं ला न्ह्याथाय् नं क्यने माल धकाः क्यं वने धुन, डायलग मवया। आः मचांनिसें डायलग चाहिँ थ्व जितः ब्वंके धकाः छिं हया, आः तकं जितः मब्वंकू ब्या, जितः ब्वंके धकाः गय् गय् धयाः ह्यय्काः छिं जितः ब्या याना हया, आः मब्वंकू धायेमाः। छिं अथे याना, अथे हया, जितः अथे या धकाः धाल, आः छु धाः, छु धाः। अले वय्कःया नं डायलग अथे याये मफुत मखु ला, छु धाः, छु धाः। अथे याना, अथे याना, अथे हल धाल, छु धाः, छु धाः। जितः ब्वंके धकाः हया, न्ह्यानाः छिं जिगु इच्छा तक पूरा याये धकाः हया, छिं जिगु इच्छा हे पूरा याना मफु। उलि हे धाये मफया व डायलग ल्वःमना। उकेत 1 मिनेट चाःहिल नि, बल्ल मञ्चय् चाःहिल, बल्ल बल्ल। आः छिं जितः ब्वंके धयादिउ मखु ला, ग्वलय् ब्वंकू धकाः धयादिनि। ए, ब्वंके धकाः ला हयागु खः, थथे थथे, अले अय् यानाः डायलग मिले याना यंका। अय् यक्व घटनात यात दु। हजुर, हजुर। अले मनसे चाहिँ एकदम थकयु का। भतिचा व, आः झी क्यामेरा न्ह्यःने संकिपात सुटिङ याःबलय् चाहिँ डायलग मिले मसः हानं रिटेक याये ज्यू नि। तर दबुलिइ ला याये मज्यू। हजुर। डायलग न्ह्याथें नं मेन्टेन याये माली। अले अय्‌जुयाः दबू प्याखनय् भतिचा डायलग ल्वःमन कि, डायलग लुमंकेत रिहर्सल छम्हेस्यां मिस्टेक यात कि दक्वस्यां मिस्टेक जुयाः नं वनी। अय्‌जुयाः दबू प्याखं भतिचा। हजुर। धायेबलय् चाहिँ पक्का कलाकार खः धयाः सीकेत चाहिँ दबू प्याखंलय् चाहिँ स्वयाः जक झीसं सीके फइ जुल का अय्‌जूसा। हजुर। दबू प्याखनय् छम्हेस्यां डायलग ल्वःमंकूसां उकियात गय् यानाः खँग्वः मिले यानाः यंके, गय् यानाः, मतलब थःगु एक्टिङ मिले यानाः उकियात मेन्टेन यानाः थःम्हं जक सियाच्वनी का डायलग ल्वःमंगु धयागु। तर उकियात व हे डायलग मल्हासे मेगु डायलग ल्हानाः नं दर्शकतय्‌त छुं अथे मजूपति, मतलब मिस्टेक जू मखु धकाः, आः डायलग ल्वःमन धकाः सुंक च्वनाच्वन कि ला, अथे अन मिस्टेक धयागु सी दइ दर्शकतय्‌सं। तर उकियात मेगु हे खँग्वः तयाः जूसां नं न्ह्यागु यानाः मेन्टेन याये फुसा चाहिँ व कलाकारया छगू गुण धयागु ट्याग। हजुर। धायेबलय् चाहिँ आः निर्देशकं जक झीत ब्यूपति निर्देशनय् जक मखु कि छम्ह कलाकार जुइ धुंकल कि स्क्रिप्ट राइटर थें यानाः तुं हे चाहिँ खँग्वः तक नं पिकाये फुपिं चाहिँ छम्ह कलाकार जुइमाल का अय्‌जूसा। हजुर, हजुर। व चाहिँ याये फय्‌के माः का। नत्र दबू प्याखनय् ला अथे डायलग ल्वःमन कि, मतलब अथे मेन्टेन याये मफुत कि ला कलाकार बेइज्जत हे थें जुइ का। हजुर। अर्नेश्वरीजी, छिनाप पलख लिपा हाकनं झीसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। थुगु न्हापांगु दिपा लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। हजुर, वय्‌कः नाप झीसं हाकनं खँल्हाबल्हा यायेपाखे हे वनी। अर्नेश्वरीजु। हजुर। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। हजुर, न्हाचः झीसं खँ ल्हानाच्वनागुपति खँ चाहिँ कलाकारितायुपति क्षेत्रय् अले छिगु दबू प्याखं नाटक म्हितीबलय्‌युपति अनुभवत झीसं न्यनाच्वनागु जुल। हजुर, हजुर। अले अप्वःस्यां हे आकन्त यय्‌कूगुपति, छिसं चाहिँ संकिपा ख्यलय् नं कलाकारिता यानादिल, उके नं हरेक भूमिकात नं हाकनं म्हितादिल। उके मध्ये नं झी दर्शकपिन्सं आकन्त यय्‌कादीगु भूमिका चाहिँ छुके थें च्वं? जितः आतकं दर्शकपाखें यय्‌कादीगु चाहिँ थ्व न्हिसुतु धाःगुपति संकिपा हे खः। हजुर। न्हिसुतु धाःगु संकिपाय् जि चाहिँ न्हिसुतुया भौमचा जुयाः म्हिताच्वनागु खः। आः न्हिसुतु धाःम्ह भतिचा पुलांपति बिचारयाम्हपति मनूया अय् क्यारेक्टर खः। उके वय्‌कःया भौ जि चाहिँ आधुनिक टाइपयापति भौमचा लात मखु ला। हजुर। आः वय्‌कः फकं झी बुँइ सयुपति, थःगु हे बुँइ अथें जुयुपति फकं तरकारी नयेमाः, साग नयेमाः, अय् धाइम्हपति जि चाहिँ, ए, फकं नइ अब, फकं नल कि गथे वालवाल च्वने या, जि नइ मखु अय्। जि ला, झी थःगु बुँइ दुगु तरकारी मनसे अन मर्स्यातय्‌सं मी हःपति तरकारी न्यानाः नयेमाःम्हपति भौमचा लात। हजुर। व धाइ चाहिँ प्याहां वनीबलय् फकं नल कि गथे वालवाल संकीम्ह भौमचा वये का धकाः धाइ। अले उके झी तामय् थानातःपति आः ख्वपय् तामय् व हाकु पर्सि मस्यूसे व जापानिज पर्सि, रोयल पर्सि सिनेमाम्हपति अय् अय् टाइपया रोल। व चाहिँ आः स्वकुमिपिनि हुमुति चाहिँ झन् जि हे डायलग ल्वःमने धुंकल उबलय् म्हितूपति। अले लँय् वनीबलय्, ए, व न्हिसुतुया भौमचा का, व फारं कें मनइम्हपति धकाः धाइ। अय् चाहिँ स्वकुमिपिन्सं यक्व यय्‌कू ताय्‌का का। हजुर। अले झ्वःकःमनिम्ह जुल, पहिलो जिगु टेलिफिल्म थन ख्वपय् नं दय्‌कू रामशेखर नकःमि, वय्‌कः मदये धुंकल ला, वय्‌कलं दय्‌कादीगुपति झ्वःकःमनिम्ह धाःगुपति। झीसं नवानागु डायलग चाहिँ झी ल्वःमने धुंकल, व दर्शकतय् हुमुति चाहिँ आःतकं नं ल्यनाच्वंगु दनि धायेमाल का। आः उके मतलब हे झीत यय्‌कू धकाः सोचे यायेमाः धयागु जिगु मान्यता का। हजुर, हजुर। अले आः दर्शकपिन्सं छितः यय्‌कूपति ला व जुल धाल धाःसा, अले थःम्हेस्यां थःत हे चाहिँ, आः जिं चाहिँ ओहो, थ्व छगू चाहिँ जि थ्व म्हिति खनाः चाहिँ जितः एकदमै लय्‌ताल। जिगुपति लागि चाहिँ थ्व एकदमै बांलाःगुपति खँ खनी धयाः धइ। जस्तै कि झीसं फिल्म म्हितीबलय् उके कहानी यानाः नं गुलि झीगु जीवनय् झीपिं ह्यूपाः वःगु नं दयेफु नि। थ्व कारणं यानाः थ्व रोल छगू म्हिते दयाः चाहिँ जि चाहिँ थुलि चाहिँ जितः एकदमै अछि जुल, जितः एकदमै चित्त बुझे जू धइगु पति अय् छुं आकनयागु पति अनुभव त? जितः ला आःतकं म्हितूगुलिं व जोकमनी मनं छगू यः जुल। हजुर। अले उकिं लिपा थ्व न्हिसुतु धाःगु पति जुल। उकिं लिपा चाहिँ आः झी थ्व 2 दँ 3 दँ तिनि दत। व दय्‌कू तुयुमति धाःगु पति। हजुर। तुयुमति धाःगु पति संकिपालय् व भूमिका नं जितः यक्व हे, मतलब, जिगु जीवनय् जूगु नं धायेमाल, ल्वःगु नं जुल, लुमंके मफु, जितः यः, जितः चित्त बुझे जू कहानी धायेमाल का। झीसं गु, आः झी मिस्त जुयाः तिसा वसः तीगु, न्हू न्हू छेँय् च्वनेगु, या झी मिजंत विदेश वनाः ध्यबा यक्व छ्वया हइगु, मखु ला? हजुर। विदेश वनाः बुँ यानाः, झीसं थन विदेश वनेत बुँ मिया जूसां, ध्यबा त्याना जूसां न्ह्याथाय् नं विदेश छ्वइगु। अले झीगु थःगु यायेमाःगु ज्या मयासें मोज मस्ती खँय् जुइगु। अय् थौंकन्हय् मिस्तय्‌गु यक्व अय् चाहना दु। तर व तुयुमति संकिपालय् चाहिँ अय् हे बाखंत, बाखं अथे यानाः तयार जू जूगुलिं व संकिपा एकदम जितः नं यः, स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं यय्‌कू। जितः थःगु रोलय् थःत चित्त बुझे जू चाहिँ व अले जिं उकी नं सशक्त भूमिका जिं नेचुरल, मतलब प्याखं म्हिताच्वनागु थें मच्वं का, थ्व धात्थें जू थें च्वं धकाः मनूतय् व पहिला गु सुख जुयाः लिपा दुःख जुइबलय् झीसं, ए, थ्व ला याये मज्यू खनी का, झीसं थ्व थय् बुँ मिया, थय् ध्यबा त्यानाः विदेश छ्वया, विदेशय् वनाः जक झीसं सुख जुइ मखु खनी का थ्व। थ्व व हे मेहनत झीसं थन थःगु हे देशय् याःसां नं थय् सुख झन बांलाइ खनी का धइगु गु ज्ञान झीत व प्याखनं बिल। अले लास्टय् गु ख्वय्‌की नि, झीसं थय् याये मज्यू खनी का, थय् विदेशय् वनाः थय् दुःख सियु खनी का धइगु ख्वय्‌काः, अथें जू जिं अभिनय यानागु दर्शकत दक्वं ख्वःगु चाहिँ जितः थः आफै व हानं थः एक्टिङ यानाः थःम्हं स्वयेबलय् थःत मिखालय् ख्वबि वःगु जूगुलिं जितः व रोल नं सिकय् यः, मखु ला? हजुर। जिगु नुगलय् च्वंगु रोल धायेमाल का। हजुर। अले आः नकतिनि छिसं ख्वयेगु हे खँ ल्हानादिल। गुलिं गुलिं ला झी रोलय् म्हितीबलय् नं ख्वयेत हे भिक्स इलाः हे ख्वबि पिकाये माःगु पति अय् अय् नं दु मनूतय्, मखु ला? अय्‌जूगुलिं चाहिँ गुबलय् न्हिले माली, गुबलय् ख्वये माली, गुबलय् तं म्वय्‌के माली, हरेक चिजया पति छम्ह कलाकारिता जुइ धुंकल लाकि ला हरेक क्षेत्रलय् ला झीसं न्ह्यागु नं याये हे माःगु जुल। तर उकी मध्ये नं आकन्त चाहिँ दक्वसिबय् सिबय् थाकु, न्हीके थाकु ला कि ख्वयेके थाकु ले कि गय् खः थें आकन्त चाहिँ? आः व ला कलाकारिता जुया, कलाकार जुइ धुंकल कि झी मुड खँय् भर परे जुइ। न्ह्यागु नं, आः डाइरेक्टरं का ख्व थौं छंगु चाहिँ थ्व ख्वये मानि, थ्व सिचुएसन छंगु, थय् यानाः एक्टिङ याये माल धाल कि झीसं याये फय्‌के फत कि व कलाकार जुइ। हजुर। व धाःगु सिचुएसनय् झीसं याये मफुत कि व कलाकार आः न्हिले माः, न्हिलेगु सिनय् अन ख्वयाच्वन धाःसा व अन मिले जुइ मखु, मखु ला? हजुर। झीसं धाःबलय् धाःगु झीसं याये फत धाःसा व झी कलाया पति सम्मान नं जुइ, हजुर। कलाकार नं जुइ। तर आःतकं जिं भिस तया, गुम्हं गुम्हं व भिस तया गय् मिखा ह्याउँसे च्वने धुंकी ख्वबि पिकाये फइ मखु। हजुर। तर आःतकं जिं मतलब थःत थःम्हं अथे यानाः खँ ल्हानागु मखु ति। ख्वयेबलय् चाहिँ जितः आःतकं गिलिसिन भिस तया आःतकं ख्वये मनंनि का। हजुर। जिं चाहिँ थः आफै जिं फिलिङ याये, थः दुःख लुमंका, ख्वयेगु सिन वल कि गय् सिचुएसनलय् थ्व गय् सिचुएसन धकाः झीसं डाइरेक्टर साहेबके न्यने, थ्व थ्व सिचुएसन खः, थथे थथे यायेमाः धकाः धइल कि झीसं व हे फिलिङ छु लुमंकाः जि ले, गय् यानाः जि ले, व फिलिङ यानाः थः आफै जितः 1 मिनेट टाइम बियादिसँ या 2 मिनेट टाइम बियादिसँ, जिं थः फिलिङ हे धकाः धायेगु। अले अक्सर जिं थः आफै ख्वबि पिकायेगु कोसिस नं याना, आःतकं कोसिस सफल नं जूगु दु का। अब जिं न्हाचः धयागु पति तुयुमति फिल्मय् नं अब भाःत चाहिँ उखे पिने वनाः दुःख सी, दुःख सीबलय् अन मेम्हस्यां मेम्ह अन विदेशी मिसा छम्हस्यां वइत हेल्प याइ। वं हेल्प यानाः वं ब्याहा यायेगु बाध्यता परे जुइ छु। अले बाध्यता परे जुयाः अले जितः ल्याहां वया, आः छं न्हापा जितः विदेश हुँ धाल। विदेश वनाः जि दुःख सीगु लागि छन्त त्वःता वने धुन, तर जिं अन मेम्ह मिसा नाप ब्याहा यायेगु बाध्य जुल। आः छं जितः डिभोर्स बीमाल धकाः नेपालय् वयाः अय् धाइबलय्, अले आः छं डिभोर्स बीमालीबलय् छं गय् फिल यायेमाली, व फिल याये धकाः जितः थः आफै थःत थःम्हं ख्वये वःगु छु। हजुर। अय् नेचुरल एक्टिङ याये वःगु जूगुलिं जितः आःतकं ख्वबि मतलब गिलिसिन अय् छुं मेगु अथिं त तया आः तकं जिं एक्टिङ नं याये माःनि। अय् फिल खँ हे जितः अथे नि का। हजुर। धायेबलय् चाहिँ जस्तै कि नाटकीय हिसाबं चाहिँ नाटकीय मखु कि धात्थें चाहिँ थःम्हेस्यां रियल थःगु लाइफय् जूपति हे घटनायात हे लुमंकाः चाहिँ व थें च्वंक हे छम्हेस्यां चाहिँ याये फु जूगु कारणं चाहिँ दर्शकपिन्सं नं यय्काच्वं हे जुल हाकनं त। हजुर। खासं धायेमाल धाःसा याये हे व हे नि। धायेगु जक नाटक का। व नाटक धयागु छुं सन्देश बीगु लागि झीसं म्हितेगु जुल नि। हजुर। तर नाटक धयागु नाटक जक, नां जक जुल का। उकिं यानाः छुं सन्देश, फय् मालीबलय् धात्थें या नाटक थें च्वंक थ्व नाटक जक याःगु का धकाः फय् व नेचुरल एक्टिङ जुइबलय् मनूतय्सं फिल छु, थ्व ला धात्थें ख्वः थें च्वं, धात्थें न्ह्यू थें च्वं, या धात्थें तं पिकाः थें च्वं धाय्का, तं पिकाये मफुत कि या फय् मफुत कि न्हिले मफुत कि ला, व ला एक्टिङ थें जुइ। तर नेचुरल जुइबलय् झीत हे थ्व धात्थें यानाच्वंगु खः थें ताय्केबलय् स्वइपिन्त नं फिलिङ जुइ थ्व। मखु ला, स्वइपिन्त फिलिङ जुइबलय् इमिसं ए थथे यानाः ज्ञान काये माः का, झीसं थ्व थथे ख्वये मज्यू का, थथे न्हिले मज्यू का, थथे न्हिले माःगु टाइमय् न्हिले माः, ख्वये माःगु टाइमय् ख्वये माः धयागु। दक्वं दर्शकतय्सं फिल याइबलय् ला झीत कलाकारया अथें दइगु खः नि, यय्केगु खः नि। हजुर। मखु ला झीसं। अय्जूगुलिं आः तकं ला जिं याना थें च्वं, स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं यय्कू ताय्कू थें च्वं। जि छम्ह ख्वपय् च्वंम्ह जूगुलिं ख्वपय् भाषां नं जिगु एक्टिङ यक्व यय्केगु जितः। मखु ला। अले जिं व रवि डंगोल दाइ नाप व निगू स्वंगू फिल्म याना। अरुणेश्वरी ख्वपय् भाय् ल्हाइगु एकदम नेचुरल, व थें सुनानं ल्हाये फइ मखु। तर येँ यलय् ख्वप भाय् चाहिँ न्ह्याम्हेस्यां नं ल्हाये फइ। ख्वपय् भाय् चाहिँ एकदम शुद्ध यानाः सुनानं ल्हाये फइ मखु। छिगु व भाषा हे एकदम जिमित ला यः धकाः ख्वपय् भाषां जितः एक्टिङ याकेगु का, निगू स्वंगू प्याखनय्। हजुर। ख्वपय् भाषां एक्टिङ नं यानागु दु का जिं। अले गुम्हें गुम्हें हानं कम्प्लेन, ए, थ्व ख्वपय् भाय् ल्हाइबलय् मतलब हेपय् याःगु थें, छाय् येँ भाय् ल्हाये मछाः, ख्वपय् भाषां यानागु ला धाइपिं नं दु। मखु, जितः थथे हे डाइरेक्टर साहेबपिन्सं हे थथे हे यानाः नेवाः ख्वपय् भाषां हे खँ ल्हाःगु धकाः धायेगु का। हजुर, हजुर। अय्नं अले जिं ख्वपय् भाषां नं यक्व अथे यानागु दु। येँमि भाषां जुल, मखु ला। हजुर। यलय् भाषां जुल। न्ह्यागु डाइरेक्टर साहेबपिन्सं स्यं थें यायेगु ला खः नि, मखु ला। हजुर। झीसं आः तकं जिं चाहिँ जितः ब्यूगु, मतलब, रोल खँय्, भूमिका खँय् जिं चाहिँ न्याय याना थें च्वं। मेगु ला दक्वं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं हे धाइ, मखु ला। हजुर। आः छिसं चाहिँ नेपाल भाषालय् दुने नं नकतिनि छिसं धयादिल, येँ भाय्, यल भाय्, ख्वपय् भाय् धकाः धयादिल। अले व बाहेक नं मेगु छुं भाषां, जस्तै नेपाली भाषां, छिसं खय् भाषां नं अय्‌गुलिं नं रोल म्हितादीगु छुं दु कि हाकनं गय् खः? दु। जिं पहिला हे थ्व भिडियो फिल्म धाःगु अथे 46 सालपाखे, 47 सालपाखे भिडियो फिल्म धाःगु निगू म्हितू दु। काँचुली धाःगु जुल छगू, छगू चाहिँ कंगाल धाःगु पति म्हितू दु। अले आगोको झिल्को धाःगु पति टेलिफिल्म म्हितू दु। अले तितो सत्य जुल, अले हिजोआजका कुरा जुल। अले फिचर फिल्म नं, तःधंगु फिल्म नं म्हितू दु, निगू स्वंगू, धड्कन भित्र धाःगु पति म्हितू दु। अले दु, एउटा, अले छगू देउता धाःगु पति खँय् म्हितू दु। चिचिधंगु रोलय्। तर झी छगू नेवाः, मतलब, नेवाः मांबौया सन्तान जुयाः भतिचा झी मेपिं थें पुरा फैले जुयाः वनेत भतिचा थाकु झीत। नेपाली फिल्मय् नं जितः डाइरेक्टर साहेबपिन्सं यक्व जितः चाहिँ अफर वःगु खः। तर जि चाहिँ भतिचा, व फिल्ड झीत भतिचा पचे मजू का। हजुर। झी नेवाः फिल्ड, मतलब, नाटक म्हितःवनीबलय् सां, मतलब, प्याखं म्हितःवनीबलय् सां, जिगु इलय् उबलय् 50-55 साल तक नं भतिचा झी फ्यामिलियर एकदम, झी परिवार च्वना हे ज्या यानाच्वनागु, परिवारय् अथे यानाच्वनागु थें च्वं। अले आः व नेपाली फिल्डय् वनीबलय् भतिचा स्वइगु नजर हे पाः का, मिस्तय्त स्वइगु नजर, मखु ला। हजुर। झीत व पचे मजूगु लागि जि व फिल्डय् मवंगु कारणं जि नत्र नेपाली फिल्डय् वंसां नं थ्व स्वयाः नं न च्वय् वनी ला, न भतिचा गिरे जुइ ला धइथें। आःतकं झीगु समाजयात, ए, थ्व प्याखनय् वंसां थ्व चाहिँ थ्व स्ट्यान्डय्, थ्व इज्जत तयाः च्वनाच्वन धकाः धाय्‌का च्वने फु नि, मखु ला, आःतकं। हजुर। तर व फिल्डय् चाहिँ झीत भतिचा पचे मजू, गन गन इपिं आः, मतलब, नेवाः फिल्डय् ला झी थ्व उपत्यका दुने च्वंपिं दइ, मखु ला। हजुर। छगू फ्यामिलियर वातावरण दइ। नेपाली फिल्डय् जिं अय् मखनागु जुलिं व उके चाहिँ भतिचा जि पलाः लिचिला। आः अथे मतलब, छगू निगू फिल्मय् चाहिँ विश्वासिलो झी दाइपिंया डाइरेक्टर साहेबपिं विश्वासिलोपिं दुथाय् जक छगू निगू जक म्हिता, जिं नेपाली फिल्मय् यक्व मम्हिता। अले नेपाली फिल्मय् चाहिँ झीसं अफर वःगु चाहिँ जिं समय मिले फक्व जिं अथे याना चाहिँ यानागु दु धायेमाः। हजुर। आः छिसं नकतिनि धयादी थें याना तुं हे, जस्तै कि झीसं थ्व नेपाल भाषा ख्यलय् आखनं चाहिँ म्हितादीबलय् झीगु छगू स्वनिगलय् झीपिं दुने लात, थुकिं पिने मवंगु जूगु कारणं चाहिँ स्वयेगु झीगुपट्टि समाजं स्वयेगुपट्टि नजर नं भतिचा झीत चाहिँ बां हे लाःगु चाहिँ खने दु थें चाहिँ आखनं ताय्कादिया। हजुर, हजुर। आः गुम्हेस्यां ला धाइ थ्व प्याखनय् म्हिताच्वंपिं थ्व क्यारेक्टरय् बांलाइ मखु थिमि धकाः स्वइगु नजर पाइ नि। हजुर। न्ह्याथाय् वनाः अथे यानाच्वनीपिं। आः छगू जि छखे मतलब जि आः 50 सालय् ब्याहा जूगु जुल, आः 28 वर्ष दत। आः तक नं जि निरन्तरता बियाच्वनागु कारण झीगु समाजय् नं ल्वय्‌काः आः तक नं जि निरन्तरता बियाच्वने फुगु कारण नं व खः नि। हजुर। नत्र ला झीसं यःथें सना जूसा, यःथें इज्जत हे मदय्‌क अथे याना जूगु जूसा ला झीत कलाकार जुयाः जक मज्यू, न्ह्यागु क्षेत्रय् जूसां नं इज्जत मदय्‌क सनेबलय् ला निरन्तरता बी फइ मखु नि। हजुर। होला। थः नं मस्यं, थः लिपा थ्यंक नां नं मतलब कलाकार क्षेत्रं जूसां नं झीसं नां नं बांलाक आः तक नं तइते दु थें ताः का। हजुर। हजुर, हजुर। आः धायेबलय् चाहिँ यदि झीगु नेपाल भाषा ख्यलं हे पिने पिहां वन धयाः धाल धाःसा, अज्याःगु हे पिने पिने माहौलं यानाः चाहिँ झीगु क्यारेक्टरय् नं भतिचा झीत शंका याइ ला धयागुपट्टि आखनं छगू आशंका नं जुल। छगू व नं खः, तर गुम्हेस्यां आः थः जक सकिलें वनाच्वंसा मेपिन्सं खँ ल्हाःसां नं झीसं ग्यायेमाःगु जरुरत नं मरु। व धाइ ल्हाइ जक ग्यानाच्वंसां नं झी छगू लिपा लाये नं फु मखु ला छगू। अय्‌नं झी मिस्त जुयाः, मिस्त मध्ये नं झी भौमचा जुल छगू मखु ला। हजुर। भौमचा जुयाः नं माजु बाजुया इज्जत या थः छेँया इज्जत, थः मस्तय् भविष्यया दक्वं जिं मतलब भविष्य मस्यंकेगु यानाच्वनागु जुलिं झी छगू हे थाय् सीमित जुयाः नं जिं थुलि तक यानाच्वना धयागु। आः मस्त पिने पिने वनेबलय् ला मतलब उपत्यकां पिने वन कि एक हप्तासां मतलब थः प्रोग्राम ज्वना वनेबलय् ला एक हप्ता, एक महिनासां वनेमाली, थः मस्त उखे थुखे लाइ धयागु हिसाबं उपत्यकां पिने वनाः जिं प्रोग्राम क्यं मवना। छाय्‌धाःसा अय् अफर त यक्व जिं चाहिँ मिस यानागु दु। मस्तय् या थः फ्यामिली लागि मिस यानागु दु। अय्‌सां नं जि थन याये ज्यूतले थन उपत्यकां पिहां मवंसें थन थय्‌कं याये ज्यूतले जिं याना थःगु कलायात निरन्तरता बियाच्वनागु दु। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ आः थःगु परिवार, थःगु छगू पेसा, थःत छगू यःगुपट्टि लजगाः झीसं यानाच्वंगु नं जुल धयाः धाःबलय्। आः छिसं लगभग थुके कलाकारिताया क्षेत्र न्हाचः धयादी थें 46 सालंनिसें आखनं सुरुवात यानागु धकाः नं आखनं धयादी थें याना तुं लगभग छिगुपट्टि ला 31 वर्ष धइथें याना तुं हे दये धुंकल ला। 31 वर्ष तक आखनं छगू कलाकारितायापट्टि क्षेत्रय् पलाः तयाः थें याना ज्या यानादीबलय् आखनं चाहिँ ग्वःगु संकिपालय् ति म्हिते धुन थें च्वं, गुलिलय् आखनं त चाहिँ, आखनं चाहिँ उके भूमिका याये धुन थें च्वं आखनया बिचारं? जिं संकिपा, आः थ्व नेवारी संकिपा जक यायेबलय् अथे दत जि 35गू ति दत जि जिं संकिपा त। हजुर। म्हितू। अले नेपाली चाहिँ 10गू 15गू ति दु। अले दबू प्याखं नं 10गू 15गू ति दु। अले न्हापा जिं थन भक्तपुर एफएमय् मतलब जुजु धौ धाउपति हप्ताय् छकः थें कार्यक्रम सञ्चालन याः, जुजु धौ, ख्यालि न्हिलि। हजुर। व नं याना जिं अथे 15-16 एपिसोड तक याना। लिपा उके त आः उके च्वयादीम्ह चाहिँ रामशेखर नकःमि जु। अले जिपिं कलाकारत न्याम्ह दु, मचा पुचः धयागु छगू पुचःखं जुजु धौ धाउपति ख्यालि न्हिलि ज्याझ्वः यानागु खः। उके लिपा जिं मेट्रो एफएम, मैत्री एफएम कलंकी नं जिमिसं ख्याःबछि निबछि धाउपति जिपिं निम्ह तेपुए वना कार्यक्रम सञ्चालन याः। तर ख्वपंनिसें कलंकी तक वनेबलय् शुक्रबार बहनी 8 बजेनिसें 9 बजे तक कार्यक्रम ज्याझ्वः चले याः जुल मखु ला। ख्याःबछि निबछि धकाः बछि फोन इन कार्यक्रम, बछि चाहिँ झीसं अथे याना ख्याः नि याना झी याः जुल। अले व नं झीसं खुला 7 ला तक याना, तर ख्वपंनिसें अन तक वयेबलय् भतिचा झीत थाकु जुलिं व नं त्वःता छ्वया। अले अय्‌जूगुलिं आः झीसं टेलिफिल्म या फिल्म झीसं गय् याना टाइम बी फु, अय् याना जक म्हिताच्वनागु। हजुर, हजुर। अले आः छिसं चाहिँ थुलिमछि वर्ष तक छगू कलाकार जुयाः थथे यानाः म्हितेतुसेंलि थःगु जीवनय् चाहिँ ल्वःमंके मफुपति छुं घटनात, छुं खँत थौं झी न्यनामि भाजु मय्जुपिन्त छुं न्यंकादी ला छिसं? ल्वःमंके मफु ला यक्व हे दु, आः छु जक धाये। हजुर। गु जक धाये ला। छगू थ्व झक्कमनिम्ह सुटिङ यानाबलय् चान्हय् डिप वनाः सुटिङ यायेमाःगु छु डिपय्। एकदम मू डिपय् क्याम्पसय् च्वं चान्हय् 12 बजे, 12 निसें 4 बजे तकया भित्रय् व बोक्सी पुजा वनीगुपति सिन का। हजुर। बोक्सी पुजा यानाः जि भाःत जूम्हय्सित चाहिँ दुगुचा यानाः बोक्सी यंकीगुपति। हजुर। अले जिं चाहिँ व बोक्सी जूम्ह हानं जिमि मां जू का। मां धायेमाल का। हजुर। मां, अले मां नं छाय् जिमि भाःतयात अथे याना यंकू धकाः जि चाहिँ ख्वख्वं ल्यूल्यू वनेमाः छु। हजुर। अले आः छिमि मां मखु, जि छगू छेरावती, जि राक्षस, जि बोक्सी, जिगु विद्या अथे यायेत चाहिँ जिं थुइत यायेमाः, छ ख्वये मते, छ ख्वयां जी मखु, छन्त छुं हे वास्ता याये मखु धाधां व डिपय् पुजा वनी व जिमि भाःत जूम्हय्सित चाहिँ दुगुचा याना यंकीगु, जि चाहिँ ख्वख्वं वनेमाली व सिन यायेमाःगु। व उबलय् चाहिँ जि डायरिया जुयाच्वं छु। हजुर। उके चाहिँ मिस्त बेनिमा, जिमि मां जूम्ह छम्ह, जि छम्ह जक मिस्त का। अले मेपिं ला क्यामेराम्यान, लाइटम्यानत जुल मखु ला, मेपिं प्राविधिकत जुल, वय्कःपिं दक्वं मिजंत। अले जि ला धाये नं छाःगु मखु, चान्हय् सुटिङ यायेमाःगु दु, डायरिया जुयाच्वंगु दु, अन हानं जाक्व जाक्व चान्हय् जूगुलिं ध्वं हाः वइच्वंगु दु छु। हजुर। ध्वं हाः वइच्वंगु दु, उखें तिहु तिहु धकाः हाल्यो, थुखें तिहु तिहु धकाः हाल्यो। व मनू मरुथाय् वने छाःगु मखु। अले आः डायरिया जुल ला, डायरिया जूबलय् ला आः वनेमालीबलय् ला छु याये, सुइत पासा ब्वना यंके धाये मछाः। व चच्छि जिं थुलि, जिं थाकुक बिदा याना कि आजकल जितः ल्वःमनी हे मखु का। एकदम हे। अले छगू चाहिँ पपु मरुम्ह झंगः सुटिङ यानाबलय् नं जिपिं आः थ्व झी न्हापा न्हापा ला, न्हूदँबलय् झी नेपाल भाषाय् चक्कात पिकायेगु यक्व अथिं धुनी झी अले। हजुर। नेपाल भाषा उबलय् पिकायेमाः, न्ह्याथाय् नं सिधय्केमाल, न्हूदँबलय् पिकायेमाः धकाः, सुटिङ याः, चान्हय् चान्हय्सां सिधय्काः सुटिङ यायेमाल धकाः मस्त त्वःता, आः झी बाबु ला नकतिनि 4-5 वर्ष दुबलय् निसें त्वःता त्वःता छन्हु त्वःतेत हे झीत थाकु, अय्सां नं चान्हय् चान्हय् सुटिङ यानाः झीसं यक्व 1 बजे अथे ल्याहां वयाः सुटिङ याना। आः चान्हय् न्हिच्छि सुटिङ यानाः नं हानं न्ह्यः वय्काः आः व सुटिङ यायेबलय् डायलग ल्हानां तुं च्वने जुइ, न्ह्यः वयां तुं च्वने, ग्वःक रिटेक याये माय्क अथे जू नं दु का। अय् नं दुःख सिउ दु न्हापा न्हापा। हजुर, हजुर। ल्वःमंके मफुति चाहिँ छगू व जुल। अले छगू हानं व डायलग ल्हालां ल्हालां थ्व हे पपु मरुम्ह झंगः सुटिङ यानाबलय् आंकन पांगाय् सुटिङ जू का व चाहिँ। हजुर। पांगाय् दीपक दाइ धाःम्हय्सिगु छेँय् सुटिङ याना। अले जिगु अपोजिट रोल म्हितादीम्ह पति चाहिँ विदेश वनीगु सिन का, तापालय् वनीगु सिन। अले तापालय् वनीबलय् आः जिं गय् यानाः छितः त्वःता छ्वयेगु। झी मुस्या छगः जूसां बागः बागः यानाः नयाच्वनापिं। आः छिं जितः गय् यानाः त्वःता झाइ, जिं गय् यानाः छितः छ्वयेगु धकाः धायेमाःगु डायलग। लिपा व धाधां धाधां रिटेक जुयाः, आः जिं छितः मुस्या बागः जूसां छगः छगः यानाः नयाच्वना धकाः उल्टा ठ्याक्क छु। छगः जुइत बागः बागः यानाः नयेमाःगुलिं बागःयात छगः छगः यानाः नयेमाः धाःबलय् व क्यामेराम्यान, लाइटम्यान दक्वं हुर्र न्हिला हःबलय् जितः न्ह्यलय् डायलग नवानाच्वंगु सुटिङ जुल। छाय् न्हिला धकाः बागः मुस्या गय् यानाः छं छगः यानाः नयेबलय् धाःबलय् नि झसं वः छु। हजुर। नेपाल भाषा लागि दुःख सिउ दु का। हजुर, हजुर। गुबलें ल्वःमनी मखु छु। लुमंके मफु घटनात। हजुर। अर्नेश्वरीजु, स्वयेगु खःसा गुलिस्यां चाहिँ थ्व कलाकार क्षेत्र झीगु व नं झीगु नेपाल भाषायापट्टि संकिपा ख्यलय् चाहिँ झी कलाकारिता जूपिन्त चाहिँ भतिचा पारिश्रमिक नं कम। झीत चाहिँ झीगुपट्टि थःगु जीवन निर्वाह यायेगु लागि चाहिँ झीत नयेत्वनेगु लागि झीत एकदमै थाकु धकाः चाहिँ पासापिन्सं चाहिँ थः हे व्यक्तिगत रूपं हे नं जिमिसं थ्व छगू झीगु नेपाल भाषायात म्वाकेगु लागि हे जिमिसं थथे याना नं च्वनागु दु धकाः चाहिँ पासापिनिगु यक्व खँ चाहिँ थुके आवाज चाहिँ वःगु जूगु कारणं चाहिँ छिसं चाहिँ थुके जक ला, थुके ला पक्का नं भर ला मखु जुइ, थ्व बाहेक नं मेगु छु छु यानाच्वनादीगु दु? थ्व खँ एकदम सत्य खः। झी नेपाल भाषाय् ला आर्थिक रूपं ला एकदमै कम का, छाय्धाःसा नेपाल भाषा स्वइपिं आः झीसं स्वनिगः प्याखं हे दय्कल का। प्याखं दय्कल, लगानी ला माल। हजुर। आः लगानी झीगु प्याखं स्वया मबिल धाःसा व आम्दानी ला जुइ मखुत। आः छकः थन दय्‌के धुंम्हेस्यां लिपा आः व दय्‌काः लगानी याना थें हानं व लगानी रिटर्न जूसा जक झीसं हानं मेगु प्याखं दय्‌के स्वइ नि। हजुर। उके रिटर्न वइ, रिटर्न मवइगु कारण छु धाःसा झी नेपाल भाषायापिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं चक्का दय्‌कूसा चक्का न्ह्यःने स्वयादी मखु। अले छुं ज्या च्यारिटी हलय् टिकट स्वः याःसा नं टिकट कायेत हे झी भतिचा हिचकिचाइ। आः म्हस्यूपिन्सं ए, छम्ह प्याखं नं ध्यपुला स्वये माःगु ला, टिकट छपा ब्यूसा ज्यू हे ज्यू नि धकाः अथे धयादी, मखु ला। अले गुम्हें गुम्हेस्यां आः ध्यबा पुले फुपिं झी नेवाःत धायेमाल धाःसा भचा धनी धनीपिन्सं चाहिँ, ए, जि समय मरु, फुर्सद हे मरु, जि थ्व ज्यादा नि थुबलय् लाइ हे मखु धकाः टिकट हे कयाबी मखु। व कारणं यानाः नेपाल भाषा थाहां मवःगु खः झी। अले अय् जुइबलय् कलाकार, प्रोड्युसर हे रिटर्न मजूसा अले कलाकारतय्‌त ध्यबा नं बीत थाकुइगु खः झीत। हजुर। कलाकारतय्‌त ध्यबा मबीबलय् ला अले व कलाय् जक झीसं थुके जक मेहनत यानाः झी कला क्षेत्रय् थाहां वये धकाः ला थाहां वये फइगु मखुत। अय्‌जुयाः थ्व साइड जब थें जक यानाः छगू झीगु भाषा म्वाकेगु लागि छगूया थःगु इन्ट्रेस्ट, गुम्हें गुम्हेस्यां इन्ट्रेस्ट त्वःते धाःसां ध्यबा वइ मखु, छु यानाच्वने धकाः त्वःते धाःसां च्वात्त त्वःते नं फइ मखु छु। छगू नसा थें तुं जुइगु का थ्व। हजुर। नसा म्हिते धुंकल त्वःते धाःसां नं ए फिल्म छं छु फिल्म वइच्वंगु दु धाल कि फिल्म हे मम्हिता धायेबलय् कलाकारतय्‌गु छगू न्याय नं मजू थें च्वनीगु। ए कलाकार चाहिँ फिल्म हे म्हिते मखु धाल धाइ थें नं जुइ। म्हिते धाःसां नं थःगु आम्दानी मवइगु, छेँ घरबार चले याये मालीगु स्वयेबलय् उके नं घरबार बने जुइ मखुत। अय्‌जुयाः थ्व साइडय् तयाः जिं चाहिँ छगू जिगु थःगु लजगाः छगू बुटिक जिगु खोले याना तयागु दु। अले उकेत मिले यानाः जिं चाहिँ टाइम अले उके ल्याहां टाइम जक जिं कला क्षेत्रय् छ्यानौ धायेमाल का, पानौ धायेमाल का। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ थःगु छेँया लागि, नयेगु त्वनेगु लागि थःगु व्यवसाय छुट्टै जुल, मखु ला। अले अनं वयाः चाहिँ नयेगु त्वनेगु लागि चाहिँ व्यवसायी रूपं जिं कमय् यायेमाल। हजुर। मातले लागि चाहिँ व्यवसायी खँ यानाः यायेमाल। हजुर। थ्व जि कलाकार छाय् जिं ई बियाच्वनागु धायेगु, जिगु सी धुंकाः नं म्वानाच्वनीगु हिसाबं जिगु धन जुल का। हजुर। म्वाःबलय् धन चाहिँ जिं मेहनत यायेमाल। आः थ्व चाहिँ सीनाः नं लिपा जिगु धन बचय् जुइगु हिसाबं चाहिँ कला क्षेत्रयात पानाच्वनागु धायेमाल का। छगू अले थःगु भाषाया प्रति झीगु भाषा नं म्वाकेमाः, झीसं हे थथे मयात धाःसा आः सुनां याइ धइगु हिसाबं नं जिं नेपाली फिल्डय् मवंगु या नेवारी फिल्डय्, जिं नेवाः फिल्डय् जिं भतिचा अप्वः ई जिं ध्यबाया लागि मखुसां झीगु लिपा भविष्यया लागि थ्व नेपाल भाषाया लागि थुलि थ्वं यानातःगु दु धकाः धइगु छगू धायेगु निम्ति नं जिं टाइम बियाच्वनागु धायेमाल। हजुर। अर्नेश्वरीजु, छिनाप खँ ल्हालां हे झीसं चाहिँ ई हे मगाः थें नं लसि वयावल ला। अय्‌जुयाः चाहिँ जिं छितः न्यने मफुगु खँ, अले छितः धायेमास्ति वःगु ल्यं पुलं छुं खँ दःसा बचाहाकलं धयादिसँ ले। आः छिं न्यनादी माःगु ला दक्वं न्यना हे दीगु दु। हजुर। जिं धायेमाःगु नं, जिं भगय् यानागु नं दक्वं धाये धुं थें च्वं। अय्‌सां नं आः झीगु भाषा ख्यलय् झीगु नेवाः भाय् म्वाकेगु निंतिं कलाकार जुइमाः छु कथं फु? आः जि कला क्षेत्रं ग्वाहालि यानागु दुसा, छि छम्ह सञ्चारकर्मी जुयाः छिं नं फु ग्वाहालि यानादीगु। झीगु न्ह्याथाय् नं न्ह्याम्हेस्यां न्ह्यागु यानाः नं झीसं झीगु भाषाया लागि झीसं संघर्ष यायेमाः, म्वाकेमाः, झीगु भाषा म्वाकेमाः धकाः झी दक्वं जुइ फयेमाः। झीगु भाषा म्वाके जक धयाः नं मज्यू। नकतिनि धइथें भाषाया लागि ल्यूल्यू जुयाः थःगु, मतलब जीवन हे उखे थुखे लाइ जूसा अय् यानाः नं मजिल। छगू झीगु भाषाया लागि झी थः छगू लँय् वनाः, झीगु थःगु जीवनया लागि नं छगू लँय् वनाः झीसं म्वाका तये फयेमाः दक्वस्यां। व हे जिगु चाहिँ मन्तुना दा। हजुर। थौं छिगु पति थःजाःगु व्यस्त इलय् नं झी मिसा ज्याझ्वः नेवाः एफएम पाखें न्ह्यानाच्वंगु झी मिसा ज्याझ्वःयात छम्ह मिसा जुयाः मिसापिन्त अझ हःपाः बीगु निंतिं थौं थ्व ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। छितः नं यक्व यक्व सुभाय्। अले नेवाः एफएम, न्युज एफएम मखु ला? नेवाः एफएम, हजुर। नेवाः एफएमयात नं यक्व यक्व सुभाय्। जिगु थुलि चिधंगु, मतलब जिगु जीवनय् भए खँ तये दत, जिं नं यक्व हे लय्ताः, छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। अले न्यनामि भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय्, जिगु खँ न्यनादियादीगुलिं। जिं थुलि धासें आः जिं बिदा खने। सुभाय् ज्वजलपा। हजुर, छितः यक्व यक्व सुभाय् दु। थथे इलं चूलाकल धयाः धाल धाःसा हाकनं नापलायेगु बचं बिषय् थौं धाःसा छि नाप बायेगु जुइ। हजुर, यक्व यक्व सुभाय्। हजुर, न्यनामि भाजु मय्जु, थौंया ज्याझ्वलय् थथे हे झीसं पाहां मय्जु नाप खँल्हाबल्हा याये हे धुन धकाः धाल धाःसा थौंया झीगु ई नं क्वचाये त्यंगु हे जुयाः थौंया प्राविधिक रूपं जितः ज्याकुथिपाखें ग्वाहालि यानाच्वनादीम्ह झी पासा सरानायात जिं यक्व यक्व सुभाय् देछासें जि अनितायात नं छिकपिनिगु न्ह्यःनेसं बायेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।